जय जोहार संगवारी हो, मोर ब्लॉग चैनल म आप मन के स्वागत हे। और मैं ह आज सगाई देखे बर आए हों गोंदइया रामपुर। तो वीडियो में बने रहो, मैं शुरू से लास्ट तक दिखाए के पूरा कोशिश करूँ संगवारी हो, तो आप मन जरूर देखो। तो यही नंग ले सगाई के जो रस्म हे वो शुरू होथे। तो संगवारी हो, लड़का और लड़की के पिताजी नारियल ला एक दूसर से अलदी बल्दी करत हे। तो आप मन देखत हो, एक दूसर के हाथ में देथे संगवारी हो, और दूबी भी खोंचत हे कान में, और सीताराम भी होवत हे, जो हमर छत्तीसगढ़ में पारंपरिक हे और हमर सामाजिक में खास तौर से। तो एक दूसर ला नारियल खवाथे संगवारी हो, देख सकत ह। ओकर बाद फिर पानी पियाए के रस्म पूरा करही, नारियल ला खवा के। देखो, पानी ला एक दूसर ला पियाथे संगवारी हो। ओकर बाद गमछा एक दूसरे कांधा म करके सीताराम हो गे। ओकर बाद लोग मन कहत हे कि समधी धक्का हो जाए, तो लेवा देख लेथन समधी धक्का होत हे तेहू ला। तो ये बात अच्छा लगिस, एक दूसर से समधी धक्का होके सीताराम होत हे। तो ये हमर भांची हरे। तो संगवारी हो, समधी जोरे के रस्म ला हम देख चुके हन। तो पारी हवे लड़का अउ लड़की ला एक दूसर ला अंगूठी पहनाए बर, तो आवा देख लेथन। तो ए नंग ले शुरू होथे संगवारी हो अंगूठी पहनाए के रस्म। तो देखत हो एक दूसर ला अंगूठी पहनाथे संगवारी हो। पहली लड़का ह लड़की ला पहनाथे संगवारी हो। ओकर बाद में लड़की ह भी लड़का ला अंगूठी पहनाथे। और लोग मन के इतना खुशी हे, इतना ताली अच्छा बजात हे। मोरू मन ह लगथे संगवारी हो ताली बजाए के, लेकिन का करिहा, एक ठन हाथ में मोबाइल धरे हूँ तो का करूँ। चलो ठीक है, एक ही हाथ में ताली बजा रहा हूँ। तो संगवारी हो, अब पारी है आशीर्वाद देहे के और मिले के। तो वीडियो में बने रहा और देखत रहो। तो ये समय में जो बड़े बुजुर्ग हैं, ओमन आशीर्वाद देत हैं और ओकर से मिलत हैं संगवारी हो। तो ये हरे लड़का के पिताजी जो आशीर्वाद देहे बर पहुंच चुके हैं और लड़का और लड़की भी मन आशीर्वाद लेत हैं। जितना भी ये जगह में पहुंचे हैं संगवारी हो, ओमन आशीर्वाद देहे बर लाइन में लगे हैं संगवारी हो। बड़े बुजुर्ग मन, यार दोस्त मन, सबो मन मिलना चाहत हैं और जरूर मिल मिल के जात हैं और बड़े के आशीर्वाद मिलना सबसे अच्छा बात है संगवारी हो। और ये जगह में सब आशीर्वाद देहे बर पहुंचे हैं। यार दोस्त, भाई बंधु सब मन इहाँ आशीर्वाद देथे और लाइन के कतार में हे संगवारी हो। आप मन देखत हो, सब मन आशीर्वाद देहे बर लगे हैं। और महू ह जाहूँ संगवारी हो आशीर्वाद दे बर, एकाध जी कैमरा पकड़े बर मिल जाही त। बोल के देखत हूँ एकाध झन ला। एकर भी मामा मामी हे, काका काकी सब मन आशीर्वाद देत हे। थोड़ा मजाक भी होथे संगवारी हो, सब हंसत हे। ये हरे एक मामा जी, दोनों मामा जी हैं, तो अपन भांचा ला आशीर्वाद देहे बर पहुंचे हैं। खाली हो गे संगवारी हो, मोर पारी, मैं जात हूँ। ये हर मैं हूँ संगवारी हो। ये ह मोर भांचा ए, एमन के भी यूट्यूब चैनल हे अउ एमन भी कुछ वीडियो बनाथे अउ डीजे बना के भी डालथे यूट्यूब म, जेमन से मोर भेंट हो गे रहिस हे। तो संगवारी हो, सगाई वीडियो कैसे लागिस, आप मन कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। अउ अइसने मया दुलार बनाए रखो संगवारी हो। अगले वीडियो में फिर मिलबो, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़।